जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मैं हूँ आप सबके दोस्त नंदिनी और आप मन के स्वागत करत हूँ मोर व्लॉग में संगवारी हो। तो आज मैं हूँ संगवारी हो आईटीआई के मोर फर्स्ट डे हरे संगवारी हो। देख सकते हो पीछे मोर कॉलेज है और पीछे में मोर कुछ संगवारी मन भी हावे, जे मन ह आज मिले हावे। हाय। निशा, श्वेता और निकिता और नाम भुला गे, हेमिन। त ये चारों झन भाई मस्त एक नंबर संगवारी बने। त संगवारी हो। चल, बताओ, फर्स्ट डे कैसे लगिस तोला? नहीं, मोर आज तो थर्ड। अच्छा, सॉरी, मोर फर्स्ट डे हरे, एकर मन पहले से आथे। फोर्थ डे ना। फोर्थ डे हरे, तो कैसे लगा? सर दर्द कर देथे, बाकी ठीक रहिस हे। ठीक है, हाँ। अउ ए मन भी बहुत पहले से आथे, कैसे लगत कॉलेज, बताओ, बताओ ना जी। एक नंबर। एक नंबर लगत, लेकिन ए मन अब 9:30 वाले बैच में आई है ना रे? हमन 7:30। हमन 7:30 वाले, हम बहिनी दोनों झन, हमन दोनों चश्मा वाले, देख, मैच हो गए, मितानिन बन गए हमन दोनों झन, हाँ। अउ ए, ते भी 9:30 वाले? 7:30 वाले हरों, लेकिन 9:30 बजे आहूँ। अरे बाप रे, यही मन 7:30 वाले में फंस गए संगवारी हो। और देख सकते हो पीछे हमर कॉलेज हावे। और 9:30 बजे कहाँ संगवारी हो, और 1 बजने वाला है, तो भी लंच टाइम होए, तो बस ऐसे ही हमन, हाँ। हाँ। अभी नवा नवा व्लॉगर हरों भाई, इतना ज्यादा व्यूज नहीं आए। सही बोला तो, नवा नवा व्लॉगर हो, ज्यादा व्यूज नहीं आए। ठीक है संगवारी हो, देख लूँ। श्वेता हमर मन के लिए रसगुल्ला लाए और मिक्सचर। ऐड करत जात हूँ। छुट्टी हो गई संगवारी हो, पता नहीं आज के दिन उतना खास नहीं कि शुरू दिन है तो उतना अच्छा समझ में नहीं आइस हे। और छुट्टी हो गई, बता कैसे लगिस आज दिन है? बहुत अच्छा। बहुत अच्छा। तोला नहीं पूछा, मोला मत पूछबे कहा पहले से। संगवारी हो, देखो हमर घर मेहमान है, नानचुक सगा, मोर सहेली, मोर सहेली के बेटा रे संगवारी हो। नमस्ते कर दे। नमस्ते कर दे बेटा, नमस्ते कर दो। चलो तो कैसे नमस्ते करते हैं? लेकिन बोलल खाते, बोलल खाते। हाय बोल दे बेटा, हाय बोल दे। हाय बोल दे लाडो। कब तक बड़े जन हो गए? सही में? हाँ। जय जोहार की दे तो ले तो। जय जोहार। ये देख मम्मी। जय जोहार। हाँ, वैसे कर, मम्मी कर, वैसे कर। हाँ, जय जोहार। तो ये मोर बेस्ट फ्रेंड के ओकर बेटा रे संगवारी हो, देख सकते हो, ये दे मोर बेस्ट फ्रेंड। हाय। अब लल्ली कहाँ है? जय जोहार संगवारी हो। लल्ली। जय जोहार संगवारी हो। अब ये ओकर पुत्र। का नाम है बाबू तोर? क्या नाम है बता। बाबू। बाबू नाम है संगवारी हो एकर, बाबू। जस्ट अभी मैं आईटीआई से आत हूँ और पहली मिले ना रे, ऐसे कुछ याद नहीं है ना रे। चल जाए का बैठ हवे। एकदम दिन क्या है संगवारी हो, 3-4 दिन हो गए, लेकिन आज मिले। नहीं रे, नहीं, ऊपर वहाँ गे रहो, काली सुबह आहूँ। मोची बोल, मोची। बोल ना। बोल ना बाबू, मौसी। ए अरे। एकदम क्यूट है। यहाँ दांत निकलत हे। हाथ जाग गए अब बड़ा कनिया। लेट से आवत रहे कर बात हम। हाँ। मैं कौन हूँ? मैं कौन हूँ? क्यूट है का, इतना मस्ती करथे यार, परेशान रहते हैं एकर मन। शरारती है। अरे हाँ। ते आथस ना मगर तब बड़ देर बर आए करिया, एक कनक बर आथे संगवारी हो, बहुत हरामी टुरी, देख ना, आधा घंटा बर आए। संगवारी हो यार, टाइम नहीं मिले ना, मोर से याद करे। वाह, वाह, वाह। तब क्या है, आज आत हे बैठे बर। मैं ह कल जाऊँ करके सोच रहे हूँ। चल, ते हमा खराबे। हाँ। देख ना संगवारी हो, जावत हे एकदम। का करबे संगवारी हो, जाए ला लगथे एक दिन। आथे अउ चल देथे मिलन। तोर से मिले बर आथो ना, त अउ काकरो से नहीं जाओ, तोर से मिले बर आथो। हाँ, ठीक। तोर शादी हो जान ते मोर से मिले लागे, तोला कल हम मारहूँ। हाँ, हाँ, बिल्कुल, बिल्कुल। ना लल्ली? इन लोग के आज दुख सुख गोठिया रहे हैं दोनों संगवारी। अरे भूमि, मैं का सोचे रहे हो रे, तोर से मेहंदी लगाऊं कि सोचे रहे हो? खुशी रहा बहिनी, अच्छा पढ़स लिखस। नहीं, हे ललिता नीचे में हे व्हाइट के पहिने ना, आईटीआई। बाय कर दे, चकू। बाय कर ना। बाय कर दे। बाय कर, मैं घर जात हूँ कहाऊ। बाय, बाय कर दे, घर जात हूँ मौसी। मौसी। काबर कि मैं देखे रहूँ ना, देखो संगवारी हो, ए मोर संगवारी हरे, ओकर लइका हरे, देख, देख, देख। ए तो संगवारी हो, उन गरम ही ना था, मोर बेटा कैसे करी देख ले, मिल ना रियो। चाबी करे, चाबी करे, चाबी। गले मिल। मोर मम्मी हरे, मोर मम्मी हरे, मोर मम्मी हरे। नहीं, बोला जानते थे कि तुम चाबी। अब शायद मेला में आ सकते हैं। मत रोवा दे। मारो का इला, मारो का मौसी, मारो। हैं? मेला में आ सकते। नहीं कहा। नंदू बोल ना। लगाबे करेला। नंदू नहीं बोला, नहीं बने हुए। भारती कहाँ है? भारती। तो लइका की जाने नहीं है, शरारती है। भारती। ना। अप्पा दे, अप्पा दे। बाय, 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 बाय। ओकर मौसी अप्पा दे दो। संगवारी हो, अभी बजने वाला हे 7, मतलब 6:45 होए संगवारी हो अभी। और मैं हा अभी खाना वाना बनाए के तैयारी करत हूँ। फिलहाल चाय बनाहूँ। चाय ला मैं हा आधा बने हे, आधा नहीं बने हे, क्योंकि मैं हा बड़ी मम्मी घर गणेश भगवान रखाए हे ना, तो मैं हा आरती में चले गए रहूँ संगवारी हो, तेकर सेती चाय हा आधा बने हे। और तो चाय पत्ती और शक्कर पहले से धर चुके हूँ संगवारी हो। तो चाय के बनत ले मैं थोड़ा सा दिया अगरबत्ती कर लेथों। तो ठीक है, बने रहो आप मन।